कमा राजू मुंग नन फर्स्ट लेक्चर था अगर मुंग सरा द इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी बारे के दे चे आया इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी से शेदे और दागे सफेद दमुता गोरे से बार बार स्टूडेंट्स दा खबर कोमा चे दानन सबा च कम दौर दे कम एज दिन दी तमुंगा इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी एज बता फिर की भी लिखी दानन सबा च कम एज मुंग सरे रे कना जैसे हां दानन सबा च कम एज मुंग सरे रे कम दौर दे कना दी तमुंगा इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी एज होते भी लिखी मुंग दे एज ते सिंगरालू अगर यो डेरा गट कहानी दा हो सब बताओ सो आसान अल्फाज कहते हुए मां चे दिनमक की एज यो दौर तेरशे विधि चाहे ते ज्यादा न ज्यादा खलको बा एग्रीकल्चर बांधे हिसार को तकेवे कोला ज़रात पांदिवे को ज़रात न पस कम दे हुई द पतो लगे द जमुंगा हुसूल च कम दे मकसद द जिंदगी सिर्फ 10% बराबरी की और न बराबरी की न बिया अगुई च कम दे यो बल एज रागे चाहे ते इंडस्ट्रियल एज वते वे खलको गट कारखाने उले गोले दागे ने इस्तेफादा कोला नन सबा च कम दौर मुंग सरीद न आगे ते इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी एज होता असल की विधि की यानी नैनी दौर च तासु जो कम खबर को मकना नागे ते मुंगा इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी एज वत विली की दा खबर तासु मस्किया साथ एन सबा दौर ते मुंगा इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी एज वत विली की पर मी दागी बारे की यो सो खबर तासु त शेकड़ मुचे कलम तासु चरत वजीफे ले या चरत लार शे कना नुलंबी तपोस तासु न द आईटी बारे की किच आय द इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी देस शी व्हाट डू यू मीन बाय इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी So what is information technology? आया दा information technology दे सशे दागे बारे के तासु ना कसो question वी के नु मतलब दागे मुंग सरसदे पर उनम तासु मवी च गोरे डेढ़ दास technologies दिच दा हर यो technology यो पल पल कार दे उस information technology दे तभी लिखी की च स्थापन पनड़े प यो गुट की च सुमरा मालूमात थी अगपा सेकंडुनु के पसानियों के द दुनिया बल गुट तलाशी और अल तमुंगत इस्तिफादा वाखुल इजाजत खबर शमा नु दा चा बदौलत की गिदा द इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी बदौलत की गिदा इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी पा मदद सर मुंगदार सलास तरोड़ी शु गोरे अवल इंफॉर्मेशन से शेदे इंफॉर्मेशन टूल हाथ जुन तबीली की ज पकम बाने तासु फैसला कोलिशे उस फैसला कौन की कम सी जुन दी से फॉर एग्जांपल सब तासु लियो सिंपल मिसाल दल दरकमा यो कस्टमर जंगू वो अगर पनी में के करशो नो तागा टोल मालूमात लास्ट करो नल कना या से फॉर एग्जांपल यो कस्ता त मैसेज दर्शन कयो निमराग और निमपात शो या से फॉर एग्जांपल यो कस्ता ले वीडियो दर कई निमो शो निमो नशो हासिल करियर नो दागे तमुंगा मालूमात नशवे ली त इंफॉर्मेशन नशवे ली के इंफॉर्मेशन टूल हा सिजुनो के बिली की च पसबा निमुंगा फैसला को चा टोल बराबरी ता सरा उसका से फॉर एग्जांपल जता सुलियो मिसाल दर दर कमा जिसदा तुम जब आए ता कंप्यूटर कड़े दे तवे आओ मां कंप्यूटर कड़े दे हो मां सिर्फ और सिर्फ चिकम दी कीबोर्ड राजी और नोट सन राजी नो दे बांधे ता फैसला चरम निश कोले तुम्हारा द कंप्यूटर बारे के टोटल मालूमात नशरा कोले नो दे तमुंगा इंफॉर्मेशन निश वेले इंफॉर्मेशन याद साथे पर सलोर डॉल की मुंग मिलावीगी अगर या तासरा ऑडियो फॉर्म की या वीडियो फॉर्म की या टेक्स्ट फॉर्म की और या पिक्चर फॉर्म की दा सलोर किस्म इंफॉर्मेशन मात्र की दिश मालूमात पया तासो चार द आवाज पर शक्ल की और या बे वीडियो पर शक्ल के तासो ठीक है ना द वीडियो पर शक्ल के बे तासो गोरे और या बे तासो द टेक्स्ट पर शक्ल के चरता गोरे और या बे तासो द अक्स पर शक्ल के गोरे दा सलोर किस्म मालूमात ते मुसर चुंगे कती होता उस दा मालूमात द पारताज ला स पकार दी स आले पकार दी स मशीन्स पकार दी तासरा उस दगा आला स्तादा मालूमात पे यो ज़न बल्जे तोड़ी न दगा आला यो सो आले चकले यो ज़ेची उस्ता मालूमात दा सलोर किस्म मालूमात स्ता यो ज़न बल्जे ते यो सिनो आगे तमुंगा टेक्नोलॉजी वदा सल की बीजी न परुन माता उस्ता द टेक्नोलॉजी बारे के तास तुम च व्हाट डू यू मीन बाय टेक न दा मालूमात मुंग सर पसलोर डौल बांधी चाहे या ऑडियो की दिशी या वीडियो की दिशी या टेक्स्ट की दिशी या पिक्चर की दिशी और मुंग पदे बाने फैसला को न दा कसम इंफॉर्मेशन दी उस पदा मालूमात पर सूकुड़ी दाखिल पारमा सरा यो डिवाइस यो सो मशीन शिकल यो जेशी
نو دا ماشینز به یو ځای بل ځای ته وړي. پرون تاسو ما یو سمپل مثال دله درکړ، لکه اوس فار ایگزامپل دلته زه لیکل کوم دې سره دا پروجیکټر کنیکټ دی او هغه اټومیټیکلی تاسو هلته ګورئ. نو دا پروجیکټر زما د کمپیوټر سره اټیچ دی، کنیکټ دی، نو ځکه دې ته ټیکنالوژي ورته ویل کېږي. آی سوای که دا پروجیکټر زما د کمپیوټر سره کنیکټ نه و نو دا معلومات په تاسو دلته کتلی وي نه، چرم نشو کتلی دا مونږه. هغه معلومات په یا تاسو د انټرنیټ په واسطه باندې یا د یو کیریئر چې څو وړي وروړي هغې په واسطه باندې یا به د یو مشین په واسطه باندې مونږ یو طرف ته وړو. اوس وګوره دا یو مشین دی، دا پروجیکټر دا یو ډیوایس دی، مشین خو ورته نشم ویلی. بیا په مشین او په ډیوایس کې فرق شته. وروسته تاسو ته ښیم چې آیا مشین کله مونږ وایو او ډیوایس هم کله ویلی شو. د کمپیوټر چې څونه عالی دی یاد ساتئ هغې ته ټولو ته ډیوایس ویل کېږي، ځکه په صفر او په 1 باندې کار کوي، په 0 1 باندې چې کوم څیز کار کوي هغې ته مشین نشي ویلی کېدی. لکه اوس ما سره دا پکې دی نو دې ته مشین ویلی شم، ډیوایس ورته نشم ویلی. اوس تا سره کور کې د کاله شویه مشین نو هغې ته ډیوایس نشي ویلی، په 0 1 باندې کار نه کوي. کم چې کم ډیوایس کم یو مشین چې په ډیجټس باندې کار کوي، په اعدادو باندې کار کوي، نو هغې ته مونږ څه ویلی شو؟ هغې ته مونږ ډیوایس ورته اصل کې وایي، مشین ورته نشي ویلی کېدی. اوس زمونږ دا څونه دا یو په یو آلې چې تاسو ته ښکاري دا په 0 او 1 باندې کار کوي، دا په مشینز باندې دا په 0 1 په ډیجټس باندې کار کوي، نو دې ته مونږ ډیوایسز ورته وایو. 0 1 چې کوم دی هغه ډېر یو غټ لاجیک دی. 0 1 0 مطلب آف، 1 مطلب آن. اوس ته به چې آن او آف څه شی دی؟ نو آن او آف چې کوم دی هغه ځان له یو څو خبرې دي چې مونږ د یو لیکچر به انشاءالله دې باره کې بیا درکړم چې 0 1 باندې زمونږ دا ډیوایس څنګه کار کوي، دا مشین څنګه کار کوي. انشاءالله بیا د هغې باره کې تاسو زه پوهیږم. نو زه به راشم دې څه نه ټیکنالوجي ته چې ټیکنالوجي څه ته ویل کېږي. What do you mean by technology? نو زه به سمپل ویم چې a collection of things ته a collection of devices is called say for example technology. چې کله یو څو ډیوایسز یو ځای شي یاد ساتئ هغه ډیوایسز به تاسو سره څه وي؟ اب یا تاسو سره ماوس وي، یا به کیبورډ وي، یا به پرنټر وي، یا به سکینر وي، یا به پروجیکټر وي. دقسې خامخا یو بل سره به کنیکټډ وي. نو مطلب دا دی چې دا ډیوایسز یا ستاسو ماوس یا ستاسو کیبورډ یا ستاسو پرنټر یا ستاسو سکینر یا ستاسو پروجیکټر، دې ته مونږه یو ته ډیوایس ویلی شو، دا ټول زمونږ ډیوایسز دي. نو ا کلیکشن وی کلیکشن یو ځای کېدو ته ویلی شي، مجموعي ته ویلی شي. سو ا کلیکشن اف ډیوایسز از کالډ ټیکنالوجي. چې داسې یو ټیکنالوجي یو راکي، یو داسې ټیکنالوجي مونږ ته راشي او هغه زما معلومات د یو ځای نه بل ځای ته یوسي، نو دغې ته مونږ څه ویلی شو؟ انفارمیشن ټیکنالوجي. مختلفې ټیکنالوجي په دنیا کې شاملې دي. څه ټیکنالوجي څه کار کوي، څه ټیکنالوجي څه کار کوي. چونکې دا ټیکنالوجي زما معلومات د یو ځای نه بل ځای ته وړي، دې د وجې نه دې ته مونږ انفارمیشن ټیکنالوجي ورته اصل کې ویل کېږي. اوس یو مشین دی هغه چېرته جامې چاله انځي، کالي چاته انځي، بس هغه د کاله شویې ډیوایسز دي، ټیکنالوجي ده اصل کې ډېر. یوازې ټیکنالوجي خو مونږ د کمپیوټر دپاره نشو استعمالولی. ټیکنالوجي صرف یو لفظ دی چې بھئی هغه مونږ د هر څه لپاره، لکه اوس دا پکې دی او د دې تار راغلی دی بټن ته، دا بټن دا تار دی، دا پکې دی، دا ټول یو ځای شوي دي، نو دا مونږ سره بس فین ټیکنالوجي ده اصل کې. میخانک چرتم تاسو ځان سره مه یادوئ، څه چې دي دا بالکل ټرو اینڈ 100% کریکټ دي تاسو ته. ٹھیک ہے نا؟ اوس تاسو کو د آئی ټي آسان تعریف کوئ نو تاسو له به زه یو سمپل مثال دله درکړم. د آئی ټي د دو الفاظو مجموعه د انفارمیشن ټیکنالوجي. د آئی ټي مطلب مونږ سره دا دی چې یاد ساتئ ایمرجنٹ ټیکنالوجي اینڈ پلس کمیونیکیشن ټیکنالوجي. نو ایمرجنٹ ټیکنالوجي او کمیونیکیشن ټیکنالوجي ته مونږ اصل کې څه ویلی شو؟ یاد ساتئ دې ته مونږ انفارمیشن ټیکنالوجي ورته وایو. ایمرجنٹ ټیکنالوجي پلس کمیونیکیشن ټیکنالوجي. نو چې کله ایمرجنګ او کمیونیکیشن ټیکنالوجي یو ځای شي نو د هغې د یو ځای کېدو نه مونږ سره انفارمیشن ټیکنالوجي جوړېږي. اوس به تاسو سوچ کوئ چې دا ایمرجنٹ ټیکنالوجي څه شی دی او کمیونیکیشن ټیکنالوجي څه شی دی. ګورئ دا داسې سوالات دي چې دا هر ځای کې وظیفه کې تاسو نه کوېشنز کېدی شي دې باره کې. اوس لومبۍ خبره مونږ دا کوو چې دا ایمرجنګ ټیکنالوجي وایي څه ته؟ وټ ډو یو مین بای دس؟ د دې مطلب ما سره څه دی؟ ایمرجنګ خپله معنی ده خپرونکې، نشر کوونکې څه
څه چې نشر کیږي نو هغه ته ایمرجنګ وته ویل شي. ګوره زه به تاسو ته یو سمپل مثال درکما. سبا داسې ټیکنالوژي وي چې هغه ستا خبرې رالي، سبا داسې ټیکنالوژي وي چې دا خبرې کمې راغلي دا به بل ورکوي، څوک به رالي څوک به بل ورکوي. دا خبرې سونه کاغه خبرې دي، کاغه ټیکسټ دی، ای بی سی دی، که عکس دی، که ویډیو دا، که آډیو دا، راغلی به بل به ورکوي. اوس ټي وي ته موږ ناست یو که نه، هغه چېرته نه چینلز راکاږي او تو ته مخامخ ناستې تالی درکوي. نو دغسې یاد ساتئ ایمرجنګ ټیکنالوژي، ایمرجنګ خپله معنا ده خپرونکی، خپرونه او کمیونیکیشن وایي خبرې اترو ته. نو دا دواړه ټیکنالوژي چې کله یو ځای شي نو د دې نه موږ سره انفارمیشن ټیکنالوژي دا جوړېږي. زه به تاسو یو سمپل مثال درکړم چې وایي ستاسو ذهن پې خلاص شي. ګورئ که تاسو if you are going to call somebody else، که تاسو چاته زنګ وښئ که نه، نو ګورئ تاسو له موبایل پکار دی پلس سم کارت پکار دی. हाँ बिल्कुल. say for example ز چرتا دا all over the world channel ګورما، دا غي channel ز ګورما، نو ما ته څه پکار دی؟ ما ته ټي وي پلس کیبل پکار دی کنه. ما سره دا څنګه نشي کېدای چې سه کیبل مې نه لګولې او زه غواړم چې سه for example یو سره ونیسم. I cannot. The nasham کولی داس. یا say for example یو کس په USA کې ناشته او زاغه سره say for example chatting کوم to call from computer، نو تعالی computer plus internet پکار دی. هغه دا پکار دی دا هر څه. نو که say for example USA to call زکوما، at least ما سره دا هر څه one by one پکار دی. I need them to go. نو که یو سی ته کال کوم نو دا غي د پاره وګوره ما سره کمپیوټر پلس انټرنیټ دا مهم دی چې ما سره موجود وي دا it must have. اوس په دې کې تاسو وګورئ زه به سمپل تاسو ته وایم چې په دې کې ایمرجنګ ټیکنالوژي کم دي. زه هغه تاسو ته وښیم. ایمرجنګ ټیکنالوژي په دې کې ما سره ټي وي دی، موبایل دی او کمپیوټر دی. دا زموږ ایمرجنګ ټیکنالوژي ده. او کمیونیکیشن وی خبره اترو ته باتچیت کولو ته. نو کمیونیکیشن ټیکنالوژي موږ سره چې کوم دی نو هغه تاسو انټرنیټ ته وګوره، تاسو ته پته ولګي دا انټرنیټ دا سیم کارت دی او دا کیبل دی موږ سره. نو ګوره که موبایل او سیم کارت نه یو ځای شوی، معلومات زما د یو ځای نه بل ځای ته نه ځي، زما आवाज د یو ځای نه بل ځای ته چرېم نشي تللی. که چېرته say for example انټرنیټ او کمپیوټر ما سره نه نو زه چې کوم دی چاته ټیکسټ نشم لیږلی، ایمیل چاته نشم کولی. که چېرته say for example ټي وي او کیبل ما سره نه نو زه د ټولې نړۍ چې کوم دی چینلز نشم ځان ته نشم رانیولی. say for example I cannot get the channels. مطلب مې دا دی چې یاد ساتئ سبا تاسو نه څوک کوېسچن کوي چې ماله د ایمرجنګ ټیکنالوژي یو مثال راته راکړه، نو تاسو ډېر په اسانه سره دا ورکولی شئ. ټي وي زمونږ ایمرجنګ ټیکنالوژي ده، موبایل زمونږ ایمرجنګ ټیکنالوژي ده، کمپیوټر زمونږ ایمرجنګ ټیکنالوژي ده او کمیونیکیشن ټیکنالوژي چې کوم ده هغه انټرنیټ دی، سیم کارت دی او کیبل دی. وی هیو دیٹ. نو ګوره دا مختلف قسمه ټیکنالوژیز دي چې موږ یو په یو دې ځنه اپلای کولی شو داسې وی کین یوز دم. اوس یاد ساتئ اوس په سمپل یو سوال موږ نه کېدی شي why we learn computer. ولې موږ کمپیوټر زده کوو؟ why we learn computer. ولې موږ کمپیوټر زده کوو؟ آیا ضرورت یې موږ ته څه دی؟ بالکل. اوس مطلب دا دی سبا تاسو نه څوک کوېسچن کولی شي نو ستاسو جوابات هم ټیک دي، بټ صحیح جواب موږ سره دا دی چې موږ څه کوو why we learn computer. دی وجه نه چې بھئی کمپیوټر is the component دا یو جز دی of information technology. دا د انفارمیشن ټیکنالوژي یو جز دی ځکه زه زده کوم. نورم ډېر داسې تعریفونه شته دی. کمپیوټر موږ ته چټکۍ دی، دې سره کار کوي وغیره وغیره. کتابي تعریفونه خبره ته کوم نه it is a professional definition. دا یو صحیح تعریف دی.
why we learn computer zaka mung ta pata lagi che da computer yo juz de the information technology the origin as a computer is the koma, that's why we are learning computers zaka mung computer is the koma ar munga dasim viri shi say for example computer is the emerging technology da yo emerging technology da nu zake z استعمالو مزک سے بیکار کوما emerging معنا خبرونی ته ویلی شاسل کې ډیر نو که سبا تاسو نو سو کوېشن وکي چې what do you mean by computer نو ګره د کمپیوټر زکه دا یو emerging technology دا زکه دا د information technology یو جز دی یا برنه تعریف یا لاندې تعریف تاسو چاته کولې شي مونږه سمپل داسې تعریف هم کولی شو د کمپیوټر چې دا کمپیوټر موږ سره د دوه زونه جوړ دی ار هارډویر نه پلس سافټویر د دوه زونه جوړ دی ما سره وګورئ کنه say for example کچرته ز کمپیوټر تعریف کومه what is computer نو چې کله هارډویر او سافټویر یوزیشن دا غي یو ځکه دوه موږ سره جوړیږي دا ته موږ کمپیوټر وته ویل شي اوس دا چې کوم دي زمونږه دا یو آسان تعریف ته دا غینم ایزی دی استاد خپل سوچو کې ډېر سټوډنټس داسم تاسو کې چې سر د کمپیوټر ګور یاد ساتي کمپیوټر ساينس چې سونه سبجیکټ سونه مضامین دی دا خبره ځان سره یاد وساتئ چې دا غي د یو لفظ شاته دنیا خبري اوس ګوره ما تاسو دا تعریف چې کوم دا ډایرکټ کولی شو چې کمپیوټر is the emerging technology دا یو emerging technology ده خو تاسو ګوره نه دا غي شاته موږ سونه ډېر زیات خبرې وکړو صرف د یو emerging technology د لپاره موږ دومره خبرې تشریح کړو دا قضیه چې سونه یورپین یا انټرنیشنل بین المللي کتابونه دي د کمپیوټرز پای کې د یو معمولی اصطلاحي او پای کې ډېر زیات خبرې راغی شاته یا ساتي چې کمپیوټر یوازې د ټیوټرز نه یا د کتابونو نه زده کیږي دا یو ساينس سبجیکټ دی او باید چې تاسو صحیح طریقې سره پدې کې سوچ وکړئ تر څو چې تاسو پدې کې سوچ نه کړئ د کېږي مر په کلاس کې ډونټ بی دا د ټول نه مهم درسونه دي او پدې کې تاسو نه هر یو کس سوال جواب دنه کولی شي پدې کې اوس لاست نمبر تعریف چې ما کوم تشریح کنه وګورئ کمپیوټر د هارډویر او سافټویر نه جوړ دی اوس پتا سوچ کوي چې آیا what do you mean by hardware and what do you mean by software software se shede or hardware se shede so what is hardware de se she what is hardware usmunga soch kuch aaya da computer the hardware or software ne jod shave de singa jod shave de how mizugora da se veli shama che da hardware ne singa jod shave de gora le kasinga che da human de kana insan de څنګه چې هغه جوړ شوی د باډي پلس سول نه دا روح ته او دا جسم دی دا کمپیوټر هم دی چې څنګه انسان جوړ شوی دی کنه دا جسم دی او دا روح ته دغه څه د کمپیوټر چې کوم دی سافټویر روح ته او هارډویر جسم دی اصل کې دی آسان الفاظو کې تاسو له دا څه ویل شي نو مطلب مې دا دی چې به سم یو کس څنګه کوېسچن کوي چې هارډویر څه شی دی ټول حاسزونه چې هغه مونږه کتی شو مسکولی شو نغې ته مونږه هارډویر وته ویلی شي هغه ټول هرڅ یا ساتي هغه ټول ډیوایسز د کمپیوټر هغه آلې چې هغه مونږه مسکولی شو کتی شو نغې ته هارډویر ویلی شي کم سیستم مسکیږي او کتی شو نو داغه لپاره یو نوم استعمالو چې ته مونږه فزیکل پارټس وته ویل کیږي نو سمپلی مونږه داسې ویلی شو چې the physical parts of computer is called a hardware the physical parts of computer چې څونه اجزا دي د کمپیوټر فزیکل هغه څه دي چې کوم څه کته شمو لمس لري او کته شو دا ته موږ فزیکل پارټس وتوایو لکه مثال تاسو درکم څنګه چې تاسو را ماوس دی کیبورډ دی پرنټر دی سکینر دی دا ټول پروجیکټر دی سپیکرز دی تاسو نه هر څه چې تاسو لري دي دا ټول تاسو فزیکل پارټس دي دا تاسو کتیم شي او دا تاسو مسکولیم شي نو هارډویر هغه چې هغه کتی شو مسکولی شو نه ته مونږه that is called hardware بیا دا هارډویر هم ډیر اقسام دي primitive hardware non primitive hardware وغیرہ وغیرہ
इंटरनल हार्डवेयर एक्सटर्नल हार्डवेयर चूंकि कम कसान DIT की दिया BCS की दिया कि मूंग डिटेल्स सर बिया वायु और सिंपल तासो दा आइडिया क्लियर कोमा आया हार्डवेयर से शे दे नो दा हार्डवेयर में सिर्फ सिंपल तारीफ थे नो हार्डवेयर आ रहा चीज चागा से कतेशो मसकोलिशम नागी ते मूंगा हार्डवेयर बतावायु मिसाल माउस दे कीबोर्ड दे प्रिंटर दे स्कैनर्स दी स्कैनर प्रोजेक्टर वगैरह वगैरह नो दा से वन बाय वन ज़रा अप्लाई कोलिशम और दा से मूंगा ओगोरे द सॉफ्टवेयर डेफिनेशन व्हाट इज सॉफ्टवेयर आया सॉफ्टवेयर से शे दे व्हाट इज सॉफ्टवेयर मियासाते सॉफ्टवेयर हर आसिस चागा मूंगा कतिशु को मसकोली निशु हर आसिस चागा मूंगा कतिशु को मसकोली निशु नागे ते मूंगा सॉफ्टवेयर भी निशु मसकीगी बट बाय हैंड यू कैन नॉट टच इट पलास पाइता सो आगा मसकोली निशे चरे कम से चिता सो गोरे और लम्स न लरिगना नागे ते पारमूंगा यो लफ्ज इस्तेमालू चाहता लॉजिकल पार्ट्स होते भी निशे लॉजिकल मंतिक तक लॉजिकली मंतिक तक वी कैन से देम बिकॉज़ यो कसम चिदा दा तस्दीर तकड़ा रे ज़हन ने नदा प मखे हुनीरी करे चीज़न दैट इज कॉल्ड लॉजिक समथिंग नो आगसिस चागा मूंग कतिशु मसकोली निशु नागे ते मूंगा सॉफ्टवेयर होते भी निशु मिसाल this is the software da yo software de katesh ko masakuli de shama so da se very sham chi the logical part of computer is called software ai tamunga software watawai har hasis chi agaz katesh ma aw masakuli nasham no ai tamunga logical part hote vi diki laka da sta sura der jat software di या साथे पर कंप्यूटर के सॉफ्टवेयर वाहिदम दे और सॉफ्टवेयर है जमम दा सॉफ्टवेयर्स या हार्डवेयर्स निश्वेल हाँ हार्डवेयर या सॉफ्टवेयर तो जो भी हार्डवेयर और कुडीर नुम हार्डवेयर सॉफ्टवेयर्स निश्वेल नुको जराशम से दा से मुसरा विंडोज 7 दा से विंडोज 8 ता विंडोज 9 अप्रैल के रहा दा एटसेट्रा दा से विंडोज XP दा वगैरह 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 दा सोना हर से चिकम्मा सरी दिन दा लॉजिकल पार्ट्स द लॉजिकल पार्ट ऑफ कंप्यूटर इज कॉल्ड सॉफ्टवेयर दा सोना अज्जा चिकम दी दा सोना लॉजिकल पार्ट्स चिकम सिज मुंग कतीशो मसकुली निशु दा तमुंगा सॉफ्टवेयर वते भी लिखी दिस इज कॉल्ड सॉफ्टवेयर नो कागा विंडोज 7 दा विंडोज 8 दा विंडोज XP दा माइक्रोसॉफ्ट वर्ड दे एक्सेल दे पावरपॉइंट दे दा सोना चिता सरी दी दा टूल्स अमंग सिदी these are called दी तमंग सॉफ्टवेयर वते भी लिखी नियो हार्डवेयर दे बल सॉफ्टवेयर दे तो सॉफ्टवेयर मुंग दक्का से हर आसिस चाहम कतीशु मसकोली निशु दा हार्डवेयर के राजी दिस लाइज इन हार्डवेयर बेयात साथे हार्डवेयर सॉफ्टवेयर मुंग पदो समा हार्डवेयर सर सकार निश्त फिलहाल तो बता सो पर मौजूद रावल विंडोज 7 ते मेरो रोगो रावत से ठीक है ना वी ट्राइंग टू कम टू द विंडोज 7 सॉफ्टवेयर हम पदो डोला बांधी दी असल के ब्रदर्स कंप्यूटर दासियो यो दिस इज न दे जतबे द ट्यूटर न ता चाहते टीच की द सॉफ्टवेयर डोल तरह आई सॉफ्टवेयर पर सो डोला बांधी दी याद साथे वी हैव टू टाइप्स ऑफ सॉफ्टवेयर्स ने याद साथे खदा इस्तिलाहात लक्सी तरीके से रजान सर जहन की याद साथे वी हैव टू टाइप्स ऑफ सॉफ्टवेयर दो डोले दी यो ता सिस्टम सॉफ्टवेयर वही और बलता एप्लीकेशन सॉफ्टवेयर बता सकते या साथे आसान अल्फाजों के तस्तुम जिदा सिस्टम सॉफ्टवेयर और एप्लीकेशन सॉफ्टवेयर से तवी लिखी सिस्टम सॉफ्टवेयर आगा सॉफ्टवेयर दे चागा सादा कंप्यूटर या सादा कंप्यूटर दा हार्डवेयर पकार दे आगा सॉफ्टवेयर चागा सिर्फ और सिर्फ सादा कंप्यूटर दा फेरी दा पारा दे आगा सिस्टम सॉफ्टवेयर दे एप्लीकेशन सॉफ्टवेयर आ सॉफ्टवेयर दे चागा दा मोस्ता दा फेरी दा पारा दे आगे ते एप्लीकेशन सॉफ्टवेयर होते भी लिखी लका सिंपल बदास तुम चे सॉफ्टवेयर requires to start our computer to run our computer is called system software आगा सॉफ्टवेयर चागा जमुंगा द कंप्यूटर चलावलो द पारा मुहिम दे नागे तमुंगा सिस्टम सॉफ्टवेयर वते भी लिखीगी एग्जांपल के बताता हूं से फॉर एग्जांपल विंडोज 7 विंडोज XP
विंडोज 8 वगैरह वगैरह नो आगा सॉफ्टवेयर ची आगा जमूंगा दा कंप्यूटर चलावलो द पारा मुहिम दु आगे ते सिस्टम सॉफ्टवेयर भी लिखीगी उस विंडोज 7 को विंडोज 7 नी नो आयता सब कंप्यूटर बांधी कार कोले छे नेवर वी कैन नॉट डू कता सर विंडोज 8 या भले ऑपरेटिंग सिस्टम ने भी विंडोज ने भी नो आयता सो कोले छे पर कंप्यूटर बांधी कार शर्म ने शकोली मुका या साथे मुख्तलिफ कसानी सो को त विंडोज वई सो को त ओएस वई सो को त ऑपरेटिंग सिस्टम वई सो को त सिस्टम सॉफ्टवेयर वई एनी नेम तासो आगस्तेश क्यों कस मादे विच स्था पर कंप्यूटर के कम यो ओएस इंस्टॉल दे मतलब दे के ओएस मतलब दागा मतलब से दे ऑपरेटिंग सिस्टम दे ओएस है द ऑपरेटिंग सिस्टम ना वस ऑपरेटिंग विच चलाउन की ता चलावलता सिस्टम ते विधि की आ सॉफ्टवेयर चा मा सिस्टम चले विंडोज ओएस ऑपरेटिंग सिस्टम सॉफ्टवेयर दा यो खबर यो मान लेती जका दा मुसर सिस्टम सो एप्लीकेशन सॉफ्टवेयर आ सॉफ्टवेयर चा मा स्थापकार रही for the benefits ठीक है ना the benefits of a user चाहूंगा ज्यादा कर दे यूजर पर कंप्यूटर कारकुन की द फेरी द पारे इस्तेमाली की नागे तमुंगे एप्लीकेशन सॉफ्टवेयर भी दिश या साथे एप्लीकेशन सॉफ्टवेयर दस कई डिपेंड्स ऑन सिस्टम सॉफ्टवेयर एप्लीकेशन सॉफ्टवेयर याद साथे एप्लीकेशन सॉफ्टवेयर इन्हिसार की पचा बांधे दा पर सिस्टम सॉफ्टवेयर बांधे इन्हिसार की एप्लीकेशन सॉफ्टवेयर पर चा बांधे हिसार कई दा पर सिस्टम सॉफ्टवेयर बांधे हिसार कई you must know that एप्लीकेशन सॉफ्टवेयर हमेशा दा पारा पर सिस्टम सॉफ्टवेयर वले कस्ता माइक्रोसॉफ्ट वर्ड के ज़कार को मकना दा जमा रखे दा पारा दे एक्सेल के ज़कार को अकाउंट्स पर के चलो अजमा के दा पारा दे पावरपॉइंट ज़कारों जमा दा पारा दे अडोबी फोटोशॉप ज़कारों जमा दा पारा दे फोटोस पके सेट कोमा कोरल पर डिजाइन द पारे इस्तेमाल होमा तो हर यो सॉफ्टवेयर च कम दी ऑपल कार दे पारा एप्लीकेशन सॉफ्टवेयर तक कई बचा बांधी सिस्टम सॉफ्टवेयर बांधी कता सर विंडोज 7 नवी पर कंप्यूटर के इंस्टॉल नी आयता सो माइक्रोसॉफ्ट वर्ड बांधी कार कोली शे चरम ने शे कोली तासो कि तेरे तासो रब से मतलब दादी ची एप्लीकेशन सॉफ्टवेयर तक कई बचा बांधी सिस्टम सॉफ्टवेयर बांधी तो विंडोज जमा पर कंप्यूटर की नी सिस्टम सॉफ्टवेयर जने शमकार हो गए लका मिसालात तासुल दर कम दागे लका मुसर वर्ड दे एक्सेल दे अडोबी फोटोशॉप दे दा से कोरल ड्रा दा मुख्तलिफ किस्म सॉफ्टवेयर दी पावरपॉइंट दे दा टूल मुसर सिरी दा मुसर एप्लीकेशन सॉफ्टवेयर और गदा सा कंप्यूटर की व्यू कुनी खुबियां सा कंप्यूटर बस सही तो बाने सही तरीके से रबा तकार गई इट मस्ट वर्क नोगर और मखफल टॉपिक तरावस्ते जमूंगा व्हाट इज विंडोज 7 ते मेरा वास्ते का स्टार्ट पर जमूंगा विंडोज 7 नहीं नोरो में विंडोज 7 तरावस्ते स्टार्ट पर जमूंगा विंडोज 7 नहीं नमाज का विंडोज 7 बारे के सो व्हाट इज विंडोज 7 नमूंगा दासी विदिशु च विंडोज 7 इज अ सिस्टम सॉफ्टवेयर विंडोज 7 च कम दे आगा यो सिस्टम सॉफ्टवेयर दे दा यो सिस्टम सॉफ्टवेयर दे सवाल तासो सपोज की व्हाट इज विंडोज 7 तेरे को सानो सर दे बारे के आंसर दी विंडोज 7 च कम दा यो सिस्टम सॉफ्टवेयर दे और सिस्टम सॉफ्टवेयर जकरे जदा जमा कंप्यूटर चली जमा द कंप्यूटर हार्डवेयर चली है बस भी को हम ना